अरे घर दूरा के चलते इतना परेशानी उठावे थी। अबरी सीजन में ढाल देवे, जहाँ अबरी नौकरी अगर निकलले तो ये करिए गोले पूरे ढाल देवे एकदम। ठंडा भी उतने बढ़ गए हैं अभी। जाना जी आज तक इतना संपत्ति बर्बाद हो गया, अभी तक नौकरी लगले बेटवा के। पढ़ल लिखल कितना हो? ऐसा बोला थी कि कुछ समाज में नवा डेली डेली देखा ये पढ़े जाइबे करा। दो बार मैट्रिक में तो फेल हो गेलो है। फेल ना होला, फेल हो गेलो से बोला। हमारा अपना भाषा हो का होलो से कहा तो आते लेकिन कि तोर बेटवा फेल हो गेलो। जाने बाजी जी बड़ी खुशखबरी हो, अगला महीना में अगले रे बिहार पुलिस के लिए बहाली। घरवा रे बहाली एले बहाली बिहार पुलिस के, जेकर इंतजार में हलिया हमनी बैठल। कहाँ से आवे थे रे? बिहार पुलिस ना जाने बाजी नहीं। ऐसे समझाइए तो रहा हम, जैसे रंटो लेके खड़ा रहती ना पुलिसवान, पुलिसियन वाला रे। हाँ हाँ ओरे बिहार पुलिस वाला थी। अब तो कहाँ आ गए हमके घरवा आवे थो का बहाली एले ओकर। अच्छा अच्छा तो पहुंची कहाँ बोल? कहे थले ना कि ओकर इंतजार में उतना दिन से हलिया, तो उतना दिन से पढ़े लिखे थले तो ना होला, अबरी जान चल के जरा अथी करवा दे ओकरा। हम कौची करवा दिया बूढ़ा आदमी रे? पैसवा खेतवा कुछ बेच के और ओकर पैरवी करवा के और घूस दे के करवा देती हैं जरा। और नहीं होते तब तो मरले मर्जी पे हम जिंदे रे। नहीं बाजी एक आधो सेटिंग करवावा हम, एगो आदमी और बोले थला तो हाँ ओरा से जान पहचान है, वो जाना आवल है कुछ बगलवा में, बोले हम तोरा सेटिंग करवा देवा। तो बतिया ही आओ का ओरा से। ठीक हम बताए वो तोरा बात करके। पैसवा केने सही तो खेतवा बेच देने बगल वाल, खेतवा रहते तो कची करने। तब अब बेचे कहाँ अब नहीं होते साहब रे, हमार बाप दादा कोई नहीं नौकरी करके नौकरी चक्कर हम खेत बेच दिए रे। नहीं बाजी नहीं बाजी अभी बेकार। अच्छा ठीक है बात कर जान के ओरा से। ठीक है जो ठीक है हम बात करवाइया। ठीक हो ठीक, अब यही चलिए रहो अब तक आप करिए। ठीक है जो नौकरी काय को लगवा दल के नौकरी हो रहा पर ऐसी विश्वास है क्या? ठीक है बतियो। ठीक है बात करके हम आवाइया। ठीक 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 चला ना पीने पीने बांध है वो तो चारे तरह। चल घर के परेशानी बढ़ल है इतना। हाँ नहीं चल जाओ नहीं चल जाओ। आओ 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 कहो से तो हर भाव के नौकरिया लगैली तो लगा दियो हमरो हो नौकरिया। हां पस्तीतल प्रसादी है रे तुरते लगा दिया। तो कब ल होते हो? हथवा छान मुट्ठी बांध एकरा घोर घोर के पी लिया तोरा नौकरी लगते। जो जो चला बाई में कहले रहती नौकरी ये बांध दे चरेला कर यहाँ बढ़िया घास हो। चल प्रणाम चाचा। खुश रहो बेटा, तोहरे जगह जाए थलियो। काहेला बात न के लिए आयल उसमें कोचिंग में जब बात करा दिए सम्मा के पीएल है पीएल ना बिहार पुलिस वाला नौकरिया जगह अनिल की सेटिंग करवा दो। हम शरीर में जान नहीं हो बिहार पुलिस के नौकरी करमा। का चाचा जे लगते से कार्य देवेला। देख बाबू अगर हम बड़ी प्रक्रिया हो। का प्रक्रिया? अच्छा दौड़ निकाले पड़तो, फिजिकल निकाले पड़तो, रिटेल निकाले पड़तो। वो सब टेंशन ना ले चाचा, घुसवा दबो ना तोरा। जमीन उमीन हाँ है चाचा तो काम हो जतो, लेकिन एडवांस पहले जमा करे पड़तो बाबू। बजिया से हम बात कर लिया। बजिया हो घर में तैयार? हाँ बोला लिया तो 4-5 साल से दौड़े थे कुछ होते ना आता। तोरा तो हम अबरी दौड़ में निकलवा दो बस हो गलो नौकरी। अब ऐसा नहीं बाबू, नौकरी के चक्कर में तोर बुढ़वा कहीं नहीं लगलो नौकरी नहीं निकालना, इसकल फिजिकल मेडिकल नहीं चाचा वो सब दिक्कत ना है हमरा में। नीचे बढ़ल नहीं हो ना, नहीं तो मेडिकल में छट जी वो सब कोई दिक्कत ना है। ठीक है तब जो भजिया के लेके आओ। ठीक है बात कर रही भजिया से। हाँ लेके आओ जो। ठीक लेके आओ भाई। आओ आओ। के चक्कर में लगे हमरा खेत सब बेचवा देते। कहाँ के नहीं रे? नहीं सुनी? आयो रे माँ। नौकरी के चक्कर में कहा खेतवा बेच दे जी, कहाँ बेच के दे दिए पैसा रा? अजी बड़ी दिन से मेहनत कर रहे जी, अब बेच उच के दे रहा होगा। नहीं होलो तब बूढ़ा बूढ़ी हमनी का करमा? का करवा ऐसा ही रहा थी होगा। तो भीख ने मांगे पर जी, तो अगर नौकरिया नहीं होलो तब तो वो बातिया बोला, वो कई दिन से परेशान हो रहे ने। जैसे कितना के सुना ही ऐसे डर लगा है कि पैसा ले लेते हो दलालवन भाग जा थी, फोनवो का लगे तो हम मोबाइल हमारे ठीक रहबे नहीं करो कि नंबर उम्बर हम लोड करके रखबो। लवारिस तो हाँ कई बार तो फंसा दिल को। का करवा जी के बेटवन हो। अच्छा देखा ये, हे भगवान और जरा दया करिया है। आयो रे माँ। जाना बाजी दलालवा से बात करके अलियो हम। कहलकन है कि हो जी तो अभी बाड़ी से 15 दिन के टाइम में बचलो, 15 दिन में जितना गाँव जल्दी से पैसा देवे पड़तो। केरो और लगाइल के है रे? 2-3 गो के लगा दिल के। तोरे जोरे पाल थी सब? हाँ इसीलिए ना दलाल के चक्कर में फसल थी लोग खानी हो गया, इसीलिए हम दलाल फसलियो अबरी। तो ठीक हो तो कहलके न कि 100 में 10% चांस रखिया होवे के, पूरा नहीं रखिया। मार दे बूढ़ा बूढ़ी दोनों के नौकरी। चल चल जल्दी से पैसा लेके। कहाँ रे? हां जी कौन खेतो बिकलो से पैसा? ले जरा अच्छा दिया। चल नहीं तो हम कहाँ जी उधर? चल नहीं पकड़ के उतना दूर हम चले पारबा। चलने बाजी लेट न कर, अरे दलालवा और चल जी तो कहीं दूसरा जगह। तू हीरो है रे, तोरा शर्म लग तो पकड़ के चले हमरा। आज बहुत काम है, आज कहीं होके फार्म भरेला है। प्रणाम चाचा। खुश रहो बाबू, खुश रहो खुश रहो खुश रहो। बाजिया के लेके अलियो। ये कौन है तू बाबू? बाजिया थे मैं। प्रणाम भैया। प्रणाम प्रणाम प्रणाम। का बोला? कहाँ चल दिला? बाबू आज क्या हो के फार्म भरेला है तो वही निकले थे सवेरे, हम जरा जेबू गया जाए पड़ता ना, तो इसीलिए तो जल्दी से बाजिया के लेके अलियो हम कि कहीं निकल जाता थे दलाली में। अरे तो लाया है पैसा उसा? हाँ लेके लिए बाजिया के। साथ है पूरा ना? सात। हाँ पूरा है सात। हाँ 6:30 में कैंसिल। 7 है। लाइए दीजिए। बैठा। अरे बैठे के टाइम का है, बैठिए। बूढ़ा आदमी के काहे लेके आया हो? बैठिए बैठिए। नो। बैठा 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 आपने। कौन बाजी? उठाओ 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 उठाओ। चोट लग लो का? जान ले ले मैं हमरा तू कौन दलाल चक्कर में फंसाई ना, ई कुर्सी है रे। ज्यादा चोट लगा का है बाबू? देखो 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 का पैर हाथवा फ्रैक्चर कर गई ई वाला हो। हाँ। ये काम के लिए आए से कीजिए, हमको लेट हो रहा है, हम निकलेंगे, गया हमको जाना है। बैठा ना भाई। अरे बैठेंगे नहीं भाई। ए बाबू हम निकले तब हो गया तोरा नौकरी। लेट करवा तो चल तो दे दाना। दीजिए जल्दी लाइए। तो ऐसी पैसा कैसे दे दियो भैया? अरे गारंटी है हो जाएगा, हम बोल रहे हैं ना। तो हम चिन्हियो ना भैया। अरे तुम्हारा बेटा चिंता है ना बाबा, दो ना पैसा यार, लेट कर रहे हो। पूरा है ना जी? हाँ चाचा पूरा पैसा। ठीक है जाइए आप लोग निकलिए जाइए। हो जाएगा। जाना जी रिजल्टवा निकल लो, तोरा नंबर ना हेलो हमार। लीलवा लगा देना। हैं का कहे थे हम कि दलाल के चक्कर में नहीं फंस। 2-3 गो करवाइल कर ले बाजी, इसीलिए हम भी विश्वास कर ले। तो हमरा भीख मांगा बना देना रे, समझाना ने। कहे थे लिए हम कि नौकरी चक्कर में नहीं फंस रे, जो साला बकरी हो 4 गो चराव हो रहा नौकरी लेते ही। नौकरी चक्कर में तो कितना बर्बाद हो गई थी, बिक गए कितना। जमीन जायदाद मेरिट लिस्ट में नहीं नहीं ना माँ आइलो ना। अरे दलालवा कहाँ रे? पूछो जी, पूछो रे बेटा, पूछो रे। पैसवा सब दे दल की दलालवा का नम्मा नहीं लो लिस्टवा में। चुप रह इधर। फोनवा लगावे थी से फोनवा ना उठा रहे। घरवा ना देख लो घरवा ना घरवा के लिए। अरे एकरा पर हमरा विश्वास हला, पहले ही कह दिया नैकन के चक्कर में बहकावा में फंस गेलो, जमीन को ताप गेलो ने कहे थली ना एगो बेटी है, एगो बेटी है, धर दल को लीलवा लगा के। चुप रह रे बेटा, चुप रह रे। ऐसा जमीन बाड़ी आई त हमनी खरीद लो दोनों बूढ़ा बूढ़ी। ना हम जान दे देबो। जान देवे से कुछ मिलता नहीं। ऐसा जमीन खरीदाइते ना, चुप रह। जानवा देवे ले कहा है, अब जिंदे बच के कौन करनिया करना हमनी? मारे नहीं कैसे मारा हंसे, देख मांगा तो बना के रख देना रे। ना ना मारा हंसे। अरे चुप रह ना, चल घर में चल। अरे जो हम घरवा में। अरे और बोल रहे ना बुढ़वा को, बुढ़वा सही बोला है। चल।